कोई लेन आवे। अब आपने लाणी पड़ी। रामदेव जी महाराज कियो भाई, मैं दड़ी लावण वास्ते जाऊं, आ नहीं थे घरे जाई माँ ने कह दो, जण पछे म्हारे ठीक कोनी रेवे। उण समय साथी केवाळ कियो, आप जाओ और मैं अठे ही हां। अब जिण समय रामदेव जी महाराज है जका बा गेंद लावण वास्ते बाबा बालीनाथ जी री धूणा माथे जावे और बालीनाथ जी महाराज है जका तपस्या मायने बैठा, भक्ति करया, भजन करया, लीन हुयोड़ा तपस्या मायने बैठा। रामदेव जी महाराज है जका जाई और बालीनाथ जी महाराज रे धोक लगावे और बालीनाथ जी महाराज री वा तपस्या हूं नजर दूर हुई और बालीनाथ जी महाराज कियो रे बालक, तने ई बात री ध्यान कोनी। और भाई तू कुण है? उण समय बालीनाथ जी पूछना करें। अरे किण रा बेटा भाई, अरे किण रा ई पोता जी। अरे किण रा बेटा बीरा, अरे किण रा ई पोता जी। अरे कांई थारो नाम केवावे जियो, किण रा बेटा भाई, किण रा पोता। कांई थारो नाम केवावे जी, जिण थारी माया रुणिचा राजा ने। मात मैणादे अरे पिता अजमाल जी, पिता अजमाल जी, म्हारो रामदेव नाम केवावे जी। जिण थारी माया द्वारका नाथ ने। अरे बाबो अजमल घर अवतारी हो, अरे निकलंद नेजाधारी हो। जिण थारी माया रुणिचा रा राजा ने। बोलो अजमल घर अवतार की। बालीनाथ जी महाराज पूछना करे, भाई, किण रा बेटा, किण रा पोता, कांई थारो नाम केवावे? रामदेव जी महाराज के माता मैणादे, पिता अजमाल जी, दादा रण सिंह जी और म्हारो रामदेव नाम केवावे। उण समय बालीनाथ जी महाराज एक विचार कियो, रे भाई, बी घराणा रो हुई और तू हवा काळ के चक्कर में आयो है। रामदेव जी महाराज रो थे देखो बालीनाथ जी रूप देखियो है। बालीनाथ जी महाराज रे बड़ो अचंभो हुयो रे, इतो फूटरो बालक और तू ई दुष्टी रे काळ में चक्कर में आयो है। बालीनाथ जी महाराज रामदेव जी महाराज री महिमा करे और केवे, अरे चंद्रमा सरीको दीसे, अरे फूटरो बाळकिया हंसा रे सूरज रे उणियारिया। चंद्रमा सरीको दीसे, अरे फूटरो बाळकिया हंसा रे सूरज रे उणियारिया। कांई रे हंस ई तने, अये ढोळियो रे बाळक हंसा रे कांई तने घड़ियो रे सोना री आंख। ए कांई रे हंस ई तने, ए ढोळियो रे बाळक हंसा, कांई तने घड़ियो रे सोना री आंख। अरे मारो कायर जीवड़ो, ए जी नेनो जीवड़ो मोवियो रे। ए सांवरिया मारा जी लेरी, लेर जीवड़ो जाई रे। रामदेव जी महाराज कहे, अरे नहीं वो हंस ई मने, ढोळियो सतगुरु जी मारा वो नहीं मने, घड़ियो जी सोना री आंख। अरे जन्म दियो मारी माता, हे मावड़ी सतगुरु जी मारा, रूप दियो रे किरतारिया। अरे बाळक जीवड़ो, ए भाई नेनो जीवड़ो मोवियो रे। ओ सांवरिया मारा ले रे, ले रे जीवी जाई रे। बोलो अजमल घर अवतार की जय हो। बालीनाथ जी महाराज के रे बाळक अतो फूटरो और ई काळ की चपेट में आयो है। उण समय बालीनाथ जी महाराज रूप री महिमा करे, कांई हंसे तने ढोळियो रे बाळक हंसा, कांई तने घड़ियो सोनार। रामदेव जी महाराज के नहीं हंसे मने ढोळियो सतगुरु जी मारा, नहीं मने घड़ियो सोनार। जन्म दियो है माता मावड़ी, ओ रूप दियो है किरतार। थे देखो भगवान को रूप है पछे कम क्यों? बालीनाथ जी महाराज खुद चक्कर में पड़गा, क्यों रे अतो फूटरो बाळक है तो कोई घराणा रो है। उण समय बालीनाथ जी महाराज के रे बाळक तू गलत आयो। रामदेव जी महाराज के बापजी अब आई तो गो, करणो कांई है, अंधारी रात ही और मैं मार्ग चूक गयो, और अब बापजी आपरे शरणा में हूँ। रामदेव जी महाराज कहवे, अजी रेण अंधारी में तो मार्ग यो ही भूल्यो, रेण अंधारी मार्ग यो रे भूल्यो। अरे भूल्योड़ो चरणा रे मांयने आयो जी, भूल्योड़ो चरणा रे मांयने आयो जी। दीन थारी माया म्हारा रुणिचा रा राजा ने। फरूके थारे, नेजा फरूके असमाना जी ओ, नेजा फरूके असमाना जी। दीन थारी माया द्वारका रा नाथ ने। बोलो अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज के बापजी, रेण अंधारी मार्ग यो भूल्यो और मैं भूल्योड़ो चरणा में आयो। रामदेव जी महाराज के बापजी, मैं तो आपरे चरणा में आई गयो और मने कांई डर है। जद तक रामदेव जी ने ध्यान नहीं, बालक बणियोड़ा। और बालीनाथ जी महाराज के रे बालक तू आईगो, पण तन ई बात री ध्यान कोनी। अठे राक्षस है जको बड़ो बलाकारी रेवे। अब रामदेव जी थे देखो बालक बणियोड़ा और विचार करे कि ई दुष्टी रे वास्ते तो ओ बहानो बणायो, बिना माँ थोड़ी आवण देती, पण ई दुष्टी रो खात्मो करणो है। और कियो बापजी, मैं मार्ग भूल गो, पण अब आपरे चरणा में हूँ और अब करणो कांई? बालीनाथ जी महाराज कियो देख बालक, मैं भक्ति करे हूँ और तू मारे भक्ति मायने भंग पटक दियो और अब करूं कांई? अब तू आयो ज्यूं पाछो जातो रहे। रामदेव जी महाराज विचार कियो, बापजी, पहली तो कांई मैं जातो रहतो, पण अब थे बे घाल दियो, डराई दियो। अर अब मैं पाछो जाऊं तो ही मन मांयने शंको आवे, करणो कांई दियो। उन समय रामदेव जी महाराज के बापजी, अब मारू जाईजे कोनी। उन समय बालीनाथ जी महाराज के रे बालक, अरे अठे बालकिया भाई, अरे रागस भारी रेवे। अरे अठे बालकिया बीरा रागस भारी रेवे, बीरा एक भारी रेवे, यो तो मानखो देख्या भग जावे जी ओ। अरे अठे रे बालकिया रागस भारी रेवे। अरे मानखो देख्या भग जावे जी ओ, घणी घणी हमारे कंवरी अजमाल रा, बाबो अजमल घरे अवतारी जी ओ। अरे बाबो निकलंग नेजाधारी जी, दीन थारी माया रोहिता रा राजा ने। बोलो श्री अजमल घर अवतार की जय हो। बालीनाथ जी महाराज के अठे बालकिया देंत भारी रेवे और वो मानखो देखे ही भग जावे। वो अळगावी है जको मिनख ने खत्म कर देवे। रामदेव जी महाराज कियो तो बापजी अब मारू नहीं जाईजे। और रामदेव जी महाराज पूछना करे, गुरु महाराज, वो आवे जणा कीं ठा तो पड़ती हैला, नहीं वे तो मैं आपरे अठे लुक जाऊं और तो कांई करूं। हाँ, उन समय बालीनाथ जी महाराज के बालक, लुक्यों कीं नहीं हुवे, वो दुष्टी छोड़े कोनी, इण वास्ते तू पाछो जातो रे। रामदेव जी महाराज केवे, नहीं बापजी, अब नहीं जाईजे। रामदेव जी महाराज केवे तो बापजी, वो आवे जणा कीं ध्यान तो पड़ती हैला। उन समय बालीनाथ जी महाराज जका रामदेव जी महाराज ने केवण लागा, देखो बालक, अरे धरती दूजे बालकिया, अरे पर्वत उठे रे। अरे धरती दूजे बाळक की, ए जी पर्वत उठे जी, पर्वत उठे। अरे भाई खळ खळ नळियां बोले जी। धरती दूजे बाळक की आई। अरे पर्वत उठे बाळक, पर्वत उठे भाई, खळ खळ नळियां बोले जी। घणी घणी खमा रे कंवर अजमाल रा, बाबो रे निकळंग नेजाधारी हो, जिन थारी माया रुणिचा जाणी। बोलो अजमल घर अवतार की। बालीनाथ जी महाराज केवे, देख बालक, वो आवे जणा कांई ध्यान पड़े, धरती धूजे यानी भूकंप आवे, बीजा पूरी धरती कंपायमान हो जावे। धरती धूजे बाळकिया पर्वत उठे, पगों हिलाड़ियां उछळती आवे और खळ खळ नळियां बोले। उण समय रामदेव जी महाराज कियो तो बापजी अब मैं नहीं जा सकूं, अब मैं तो अठी आपरे चरणां में रहूं, क्यों भी रहूं, इतो भय है। जणा बापजी मैं जाऊं, जे कुदरत हूं हामो आई गयो है तो पछे म्हारी मौत आवे, करूं कांई। उण समय बालीनाथ जी महाराज के, देख बालक तू हठ पकड़ियो है और अब भी दुष्टी री आवण की समय हुए है, इर वास्ते भाई तू जावे कोनी, तू नहीं वे तो आपणे अठे आ गूदड़ी पड़ी है और आ गूदड़ी ओढ़ाई दूं और तू है जको गूदड़ी रे हेठे सो जा, अर हांस लेवे तो ही भाई धीरे धीरे लेई, आ नहीं दुष्टी ने ध्यान पड़ जावे। हाँ, अब जिण समय बालीनाथ जी महाराज रामदेव जी ने सुलाई और माथे गूदड़ी ओढ़ाई देवे और अठीने भी राक्षस की आवण की टाइम हुए, समय हुए। अजी खाऊं खाऊं करतो बीरा, ए जी आयो रे पापीड़ो। अजी खाऊं खाऊं करतो जी, ए जी आयो रे पापीड़ो, अरे आयो रे पापीड़ो। अरे वो मठड़ा रे चक्कर लगायो दियो, खाऊं खाऊं करतो आयो रे पापीड़ो। अरे मठड़ा रे चक्कर लगायो जी, घणी घणी खमा रुणिचा रा राजा ने। जय हो। धोळी धोळी ध्वजा बाबा, देवर फरूके, देवर फरूके यो, नेजा फरूके असमाना दियो, अरे नेजा फरूके असमाना वो। जिन थारी माया रुणिचा रा राजा ने। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब जिण समय समय बी राक्षस की टाइम हुई है और खाऊं खाऊं करतो आयो है पापीड़ो और वो मठड़ा रे चक्कर लगायो। अब बालीनाथ जी महाराज रे धूणा रे चारूं मेर वो राक्षस है जको घूमे और चक्कर लगावे और अठीने बालीनाथ जी महाराज जका तपस्या मायने बैठा। और अबे बालीनाथ जी महाराज ने आई और वो राक्षस है जको केवण लागो, रे बाबा, अठे थारे मने मानखा री हुगन आवे और मानखो कठे है? तो उन समय राक्षस है जको केवण लागो है, अरे साधु थारा मठड़ा मायने मानखो ई बासे। अरे साधु थारा मठड़ा मायने मानखो ई बासे, मानखो ई बेगो रे बता दे दियो। अरे मानखो म्हाने बेगो रे बताओ जी। दिन थारी माया रे कंवर अजमाल रा। बालीनाथ जी महाराज केवण लागा रे भाई, अरे 12-12 कोसां पापी मानखो नहीं छोड़ियो। 12-12 कोसां पापी मानखो नहीं छोड़ियो। अरे मानखो कठा सूं आयो दियो। अरे दिन थारी माया रे कंवर अजमाल रा। अरे बापजी रो पार कोनी पायो जी। बोलो अजमल खर अवतार की जय हो। राक्षस केवे, साधु थारा मठ में मानखो बासे और मानखो बेगो बता, या तो भाई आवे। बालीनाथ जी महाराज के रे भाई मानखो अठे है कोनी। क्यों भाई मानखो मने बता, नहीं तो देख ले बाबा थारी मौत है। बालीनाथ जी महाराज के रे 12-12 कोसां पापी तू मानखो नहीं छोड़ियो और अब अठे मानखो कठा सूं आयो, 12-12 24 कोस मायने तू उजाड़ कर दियो और अब भाई अठे मानखो है कोनी। राक्षस केवण लागो कि बाबा का तो मने मानखो बताई दे, नहीं थारो मैं निडर करूं। रामदेव जी महाराज ए जगह हुता हुता हुणे और विचार करियो रे, ओ दुष्टी है जको गुरुजी में घात करी। और वो राक्षस है जको केवण लागो, ए जी आज रे कनफाड़ा जोगी, अरे आज कनफाड़ा जोगी मौत थारी आई, जोगी मौत थारी आई, मने मानखो बेगो रे बताओ दियो, मानखो बेगो रे बताओ जी। दिन थारी माया रे रुणिचा रा राजा ने। अरे भावरा के जरे बेड़ो बाबो रामदेव। अरे। समय राक्षस केवे, रे बाबा, का तो मानगो बताय दे, नी थारो मिनडर करूं। आज कन फाड़ा जोगी मौत थारी आई, अर निया मने मानगो बेगो बता, का तो मानगो बताय दे, निया थारी मौत है। अब वो है जको राक्षस है जको बालीनाथ जी री धूणी माथे आई गयो। और रामदेव जी महाराज विचार करियो रे, वो दुष्टी घात करी। हाँ, अब जिण समय रामदेव जी महाराज जका सामी सूता और बी धीरे धीरे, धीरे धीरे बी गुदड़ी ने हलावण लागा। गुदड़ी ने हलावण लागा और बी राक्षस की नजर मांयने आई। राक्षस कियो, रे बाबा, तू के मैं भक्ति करूं, माळा फेरूं, तू झूठ बोले है। हाँ, ओ मांयने भाई कांई हले है। अब बालीनाथ जी आडा आडा फिरे, कियो रे अठे कीं कोनी दुष्टी, तू जातो रे अठूं। राक्षस है जको बालीनाथ जी महाराज ने आगा कर और बी गुदड़ी रे माथे जाय झपेटो मारे है। तो भगवान की लीला थे देखो अपरंपार है। अरे सूता सूता रामदेव जी गुदड़ी हला। अरे सूता सूता बाप जी गुदड़ी हलाई भाई, पापीड़ा रे निजरां आई वो, पापीड़ा रे निजरां आई रे। बिन थारी माया वो द्वारका रा नाथ ने। और जिण समय राक्षस है जको बी गुदड़ी ने खांचे है। खेंचत खेंचत आयो जी पापीड़ो, आयो रे पापीड़ो। हरी गुदड़ी रो अंत नहीं आयो दियो। खेंचत खेंचत भाई आयो जी पापीड़ो। हरी गुदड़ी रो अंत नहीं आयो जी। हरी दिन थारी माया म्हारा रूणीचा रा राजा ने। बोलो जमल घर अवतार की जय हो। सूता सूता बापजी गुदड़ी हलाई और बी पापीड़ा रे निजरां आई। अब वो राक्षस जो बालीनाथ जी ने आगा कर जाई और जोर ऊं गुदड़ी मायने झापटो मारियो है और कह रे बाबा, तू के अठे मानगो कोनी, वो कांई है। अब जिण समय बी गुदड़ी ने खांचने लागो है वो राक्षस, ज्यूं द्वापुर मायने भगवान श्री कृष्ण द्रौपदी रो चीर बधायो, ज्यूं बी गुदड़ी रो खांच खांच ढिगलो कर दियो। हाँ, पण वो गुदड़ी रो अंत है जको आयो ही कोनी। ज्यूं वो गुदड़ी खांचे ज्यूं ज्यूं बी राक्षस को बल है जको हटतो जावे और कमजोरी आवणी चालू हुई। राक्षस विचार कियो, बेटो मामलो कांई है, खांच खांच काया हुगा, आ गुदड़ी आकी हुई कोनी, ढिगलो लागो। और ज्यूं बल हटतो गयो और पसीनो हुयो और विचार करियो रे अठे कीं मामलो और है। राक्षस विचार करियो अठूं नाटणो चोखो है, आ लीला दूजी है। अब वो राक्षस जको बी गुदड़ी ने छोड़ बठूं गया दिया 33 मनावे। अरे गुदड़ली ने छोड़ पापी मटड़ा से धायो। अरे थारी गुदड़ी ने छोड़ राक्षस मठड़ा से धायो। अरे हाय हाय वचन उचारे दियो, हाय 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 वचन उचारे दी। दिन थारी माया वो रुणिचा रा राजा रे। दिन थारी माया म्हारा रुणिचा रा राजा ने। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब गुदड़ी ने छोड़ राक्षस मठड़ा से धायो और वो हाय हाय वचन उचारे। अब रामदेव जी महाराज बीरा पूरा शरीर में कोढ़ उपाड़ दी और शरीर है जको पूरो जलण लाग्यो और राक्षस है जको कियो रे तू भागणो चोखो है। अब बी गुदड़ी ने छोड़ और वो राक्षस नाटण लागो। अर बालीनाथ जी महाराज विचार कियो रे बेटी कळा और है। बालीनाथ जी महाराज समझ गया कियो अब रामदेव जी महाराज होता हूं पार पड़े कोनी। क्यों वो राक्षस है, अर पीठ नंबर बताई दियो नी तो पाछो हाथ आवेला। बालीनाथ जी महाराज आवाज लगावे और रामदेव जी महाराज ने केवे, बोलो अजमल घर अवतार की। 100 रुपया निम्बाराम जी आप री ओर से बाबा री सेवा में। बोलो अजमल घर अवतार की जय हो। 100 रुपया भाई भोलाराम जी की तरफ से बाबा री सेवा में। बोलो अजमल घर अवतार की जय हो। 100 रुपया छेलाराम जी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया गुदड़ राम जी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया मंगलाराम जी खोजा आप री ओर से बाबा री सेवा में। बोलो अजमल घर अवतार की जय। 100 रुपया ईश्वर राम जी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया आपा राम जी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया लुम्बा राम जी कड़लू निवासी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया भागा राम जी आप री ओर से, चलडा निवासी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया भोला राम जी माणकपुर निवासी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया भाई चेना राम जी देवासी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया कंवरू राम जी आप री ओर से बाबा री सेवा में। 100 रुपया घेवर राम जी चौधरी प्रणगांव निवासी आप री ओर से बाबा री सेवा में। बोलो अजमल घर अवतार की जय। 100 रुपया मांगीलाल जी आप री ओर से बाबा री सेवा में। बोलो अजमल घर अवतार की जय। 100 रुपया जियाराम।